आइल बा चाइना से कोरोना ये माई सबे नस भइल बा माई हो। आइल बा चाइना से कोरोना ये माई सबे नस भइल बा हाँ हाँ नस भइल बा। रहुए कृपा से कोरोना भाग गइल बा माई सितंबर में कोरोना भाग गइल बा। आइल बा चाइना से कोरोना ये माई सबे नस भइल बा हाँ हाँ नस भइल बा। रहुए कृपा से कोरोना भाग गइल बा माई सितंबर में कोरोना भाग गइल बा माई सितंबर में कोरोना भाग गइल बा। विपत में रहुए तरफ देखे सब सेवा का हम तो हम बानी अइले सब देवता। ए माई विपत में रहुए तरफ देखे सब सेवा का हम तो हम बानी अइले सब देवता। रहुए दुआरिया पर नहीं आए माई देखो लग गइल बा माई हो। रहुए दुआरिया पर नहीं आए माई देखो लग गइल बा हाँ हाँ लग गइल बा। रहुए कृपा से कोरोना भाग गइल बा माई सितंबर में कोरोना भाग गइल बा माई सितंबर में कोरोना भाग गइल बा। कुम्हरा सुनील सागर बनले पुजरिया अमल कुशवाहा अइले रहुए दुआरिया हाँ। कुम्हरा सुनील सागर बनले पुजरिया अमल कुशवाहा अइले रहुए दुआरिया। संतोष प्रेमी माई करता रे सेवा देखो जाग गइल बा माई हो। संतोष प्रेमी माई करता रे सेवा देखो जाग गइल बा